जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग प्रकाश। न्यूज़ 36 खबर के असर एक बार फिर देखे ला मिलिस। झारखंड राज्य के लोहरदगा जिला के सरना टोली गांव के एक निजी भट्ठा म बंधक बने छत्तीसगढ़ के दंपत्ति जोड़ा ला बंधन मुक्त कराए म आखिरकार छत्तीसगढ़ सरकार सफलता हासिल करिस। दरअसल बलौदा बाजार जिला के ग्राम धोबनीडीह के दंपत्ति जोड़ा आज ले 7 महीना पहिली एक मजदूर दलाल के जरिए झारखंड के लोहरदगा जिला स्थित सरना टोली गांव के निजी भट्ठा म काम करे बर गए रहिन हे, जिहां भट्ठा मालिक करा ले मजदूर दलाल ह छत्तीसगढ़ ले अउ मजदूर लाए के एवज म लाखों रुपया एडवांस म लेके फरार हो गइस। फिर दलाल के द्वारा कोई मजदूर नहीं लाए गइस, जेकर बाद दंपत्ति जोड़ा ला भट्ठा मालिक के द्वारा बंधक बना के रख लिए गइस अउ दंपत्ति जोड़ा ला घर नहीं जान दिए गइस। संगे संग प्रताड़ित करत हुए मारपीट करे जावत रहिस हे, जेकर शिकायत परिजन मन जिला प्रशासन ले करे रहिस हे। जेकर बाद ये शिकायत म बलौदा बाजार जिला प्रशासन झारखंड प्रशासन ला एकर सूचना दिस कि ये बंधक बने मजदूर ला बंधन मुक्त करा के भट्ठा मालिक के प्रति कार्रवाई करे जावे, जेकर बाद बंधक बने बाबूलाल महिलाने अउ ओकर पत्नी राधाबाई महिलाने ला बंधन मुक्त करा के प्रशासनिक वाहन ले बलौदा बाजार जिला प्रशासन अउ श्रम विभाग ला सुपुर्द कर दिए गइस। जिला प्रशासन टीम ह लोहरदगा प्रशासन ला ये महत्वपूर्ण सहयोग बर आभार प्रकट करत हुए धन्यवाद ज्ञापित करिस। दूसर कति बलौदा बाजार के टीम दंपत्ति जोड़ा ला ओकर गांव धोबनीडीह पहुंचाइस अउ सरपंच के मौजूदगी म परिजन मन ला सुपुर्द करिस, जेकर बाद दुनों झन ला 14 दिन के क्वारंटाइन म रखे गइस। दंपत्ति जोड़ा अपन आप बीती बतात हुए मीडिया के टीम सहित शासन प्रशासन ला धन्यवाद ज्ञापित करिस। अभी आप मन कहाँ बंधक बने रहव? झारखंड में लोहरदगा जिला के अंतर्गत सरना टोली में। अच्छा, आप मन वहाँ तक कैसे पहुँचे रहव? कौन माध्यम से पहुँचे हव? सरदार हमन ला एदे हेड़ासपाली के लेजे रहिस हे कि भाई वहाँ चला और अच्छी तरीके से कमाहा, अधिक पैसा कमाहा और पहले तुमन ला एडवांस दे दिए जाही, ऐसे करके हमन ला ले करके गे रहिस हे। और कुछ दिन रख करके हमन ला ओकर बाद वहाँ से पैसा उठा लिस और लेबर लेके आथन ऐसे करके, और हमन ला छोड़ के आइस हे ओकर बाद मा तहाँ ले ओहन नहीं गए। जाबे नहीं करिस। फोन लगावे साहब मन, सर मन तो नहीं उठावे। अच्छा, आप मन ला बंधक कौन बनाए रहिस हवय? तब रवि। रवि साहू। रवि साहू। वो कौन है? भट्ठा मालिक। है भट्ठा के। अच्छा, भट्ठा मालिक है। हाँ। हाँ। अच्छा, फिर ये आप लोग कब पहुँचे थे वहाँ, यहाँ से? 2 दिसंबर। लगभग कितने माह हो गए होंगे लगभग? 7 माह हो गए। अच्छा, तो फिर आप लोग यहाँ तक किस माध्यम से पहुँचे? हम फिर वहाँ से यहाँ अपना रिपोर्ट वगैरह कराने के लिए बोले और मीडिया उडिया वाले अपना हेल्प करके और यहाँ से साहब वाहब को रिपोर्ट करके यहाँ से वहाँ तक का साहब लोग से बातचीत हुआ था। फिर वहीं के साहब लोग जा करके हम लोग को वहाँ से निकाल कर लाए।